पिता, असां अज्ज दे वचन आस्तै तुं'दी आभारी हन। एह् सारे वधिया लोक जेह्ड़े शुक्रवार दी राती इत्थै आए हन, कन्नै तुसां दा इंतजार करे करदे हन, क्योंकि तुसां उन्हां गी छूई लो। मेरी प्रार्थना ऐ कि प्रभु, तुसां उन्हां गी छूओ, कन्नै इक बी बंदा इत्थै तो ओहो जेहा ना जाए जेहो जेहा ओह् आया हा। सारेआं गी स्वस्थ ते आजादी ते चंगाई दो यीशु दे नां ते। आमीन। तुसां कुछ दिन पैह्ले इक जनानी दी गवाही सुनी कि चाहे ओह् गिरजे च बड़ी होई, कन्नै गिरजे च जाने तो चुकदी निं ही, कन्नै उसदा परिवार नियमित रूप तो गिरजे जंदे हे, पर अपने घर च कल्ले बंद दरवाजे दे पिच्छे ओह् असल च बुरे हाल च ही। उसदा इक कारण एह् हा कि उन्नै अपनी प्रभु द्वारा पछाण खोई दित्ती ही। मिगी यकीन ऐ कि केई बारी असां दुनिया च जेह्ड़ा कुछ बी होए दा ऐ, दिखदे आं, ओह् असल च कुसै एहो जेही चीज दा प्रकट होना ऐ जेह्ड़ी रूह च होई दी होंदी ऐ। असां बस रूह च ओह् दिक्खी निं सकदे। अज्ज पछान चोरी होना इक बड्डी गल्ल ऐ। में इक बारी इक कुड़ी दे बारे च फिल्म दिक्खी ही, जिंदी पछान चुराई लेई गेई ही, कन्नै उसदा जीवन इक बुरे ख्वाब जेहा बनी गेआ हा। ओह्दी पछान चुराने आह्ले बंदे ने काफी सारी खरीदारी कीती, कन्नै ओह् लोक उस तों ओह् कर्ज वसूलना चांह्दे हे जेह्ड़े उसगी नेईं देने हे। उस पर एहो जेह् कम्मां दा दोश लगाया जायदा हा जेह्ड़े उन्नै नेईं कीते हे। दुश्मन बी लोकां कन्नै इस तरीके तों ही निपटदा ऐ। ओह् हमेशा असां पर इल्जाम लांदा ऐ। ओह् कोशिश करदा ऐ कि असां सोचिए कुसै चीजै आस्तै मुल्ल देने रैह्ने दी लोड़ ऐ, चाहे बाइबल च लिखेआ ऐ कि यीशु पैह्लें ही मुल्ल देई चुके हन, कन्नै एही तुसां मसीह च कु'न ओ? तुं'दे गी जानना चाहिदा ऐ कि अपनी पछान कुत्थै तो प्राप्त करनी ऐ। एह् पछान चुराना इन्नी बड्डी समस्या बनी गेआ ऐ कि हुन लोक अपनी पछान बनाने आस्तै इनसिक्योर कराए जंदे हन। पर खुशखबर एह् ऐ कि पछान चोरी दे खलाफ यीशु साढ़ी इंश्योरेंस हैन। में रूहानी तौर पर गल्ल करे करदी आं। इस आस्तै में असल च चाह्न्नी आं कि तुसां उदार मानस कन्नै अज्ज दा वचन ग्रैह्ण करो, कि'यां कि में मनदी आं कि सारे लोक अपनी पछान दे बारे च खरा मसूस नेईं करदे। ओह् दुनिया दे दबाव गी मसूस करदे हन, ओह् अपने कन्नै लोकां दा दबाव मसूस करदे हन, ओह् बनने आस्तै जेह्ड़े ओह् सोचदे हन कि सारे उन्हां तो चांह्दे हन। केई बारी अस केई सारे लोक बनने दी इन्नी लग्ग भूमिकावां निभाने दी कोशिश करदे आं कि असां इस बारे च उलझी जंदे हन। अस कु'न हन? में मनदी आं कि साढ़े समाज च असुरक्षत होने दी महामारी ऐ, कन्नै मेरे विचार कन्नै ओह् रिश्तेआं च काफी सारी परेशानियां पैदा करदी ऐ, कैंह् कि लोक उदारता कन्नै, ईमानदारी कन्नै निं जींदे। काफी सारे ढोंग फैले होए हन, कन्नै काफी सारे शरीर दे कम्म बी। लोक ओह् बनने दी कोशिश करदे हन जेह्ड़े ओह् सोचदे हन कि होर सारे उन्हां कन्नै चांह्दे हन। पर सच्च तां एह् ऐ कि प्रभु तुसां गी कदें बी तुं'दे अलावा कुछ होर बनने गी मदद निं करग। तू सुनेआ मिगी? प्रभु कदें तुसां गी अपने अलावा कुछ होर बनने दी मदद निं करग। ओह् निं चांह्दे कि तुसां लोकां गी खुश करने आह्ले बनो। एहो जेहा नेईं कि असां लोकां गी खुश निं करना चांह्दे, पर लोकां गी खुश करने दी नार्मल इच्छा कन्नै उन्हां गी इक हद तक खुश करने आह्ले बनने च फर्क ऐ। जित्थै तुस उन्हां गी अपने गी इस्तेमाल करने, कंट्रोल करने दिन्ने ओ, कि'यां कि तुस उन्हां गी खुश करने दे लेई इन्ने उतावले होंदे ओ कि उस प्रक्रिया च आपूं गी अक्सर भुल्ली जंदे ओ कन्नै दुखी करदे ओ। तुस असल च ना निं गलाई सकदे लोकां गी जिसलै तुस ना गलानी चाहिदी ऐ, जे तुस एह् निं जानदे कि तुस मसीह च कु'न ओ। काफी लोक गिरजे जंदे हन कन्नै सारे नियम रिवाज पूरे करने दी कोशिश करदे हन, पर उन्हां गी असल च ओह् पसंद निं होंदा जेह्ड़े ओह् होंदे हन। ओह् दोशी मसूस करदे हन, मुलजिम मसूस करदे हन, शर्म कन्नै दोश दी छाया च रैंह्दे हन, कन्नै असफलता दी भावना च रैंह्दे हन जेह्ड़ी उन्हां कन्नै कबूल लेई ही इस दुनिया च। में तुं'दे गी दस्सना चाह्न्नी आं कि असां जिसलै गिरजे च जंदे हन कन्नै तुसां गी 10 होर नियम कन्नै तिन्न नोए सिद्धांत पूरे करने आस्तै दित्ते जंदे हन, ओह् तुसां गी उन्हां परेशानियां दी अजादी ते निं दिलांदे। तुसां गी मसीह कन्नै उं'दे फिरी जीने दी ताकत गी जानना ऐ, कन्नै एह् कि तुसां उन्हां च कु'न ओ। कोई मनुक्ख मसीह च है, ओह् इक नोई रचना ऐ, ओह् इक इकदम नोई रचना ऐ, जेह्दे अंदर गैहराई च इक नोआ स्वभाव ऐ। पुरानियां गल्लां गुजरी गेइयां हन, सारियां चीजां नोइयां होई गेइयां हन। यहोशू 5 च जिसलै यहोशू जाई के लोकां गी अगुवाई करने दे कन्नै यरीहो नगर च बस गी करने आह्ला हा, प्रभु पैह्ला उसगी गलाया, "तुं'दी नाम धराई जां असफलता जेह्ड़ी मिस्रियां च होई ऐ, उसगी में अज्ज दूर करी देई ऐ।" नाम धराई होंदी ऐ शर्म, दोश कन्नै असफल होने दी आम भावना। जिसलै तुसें गी दुनिया च कुछ साल होई गे होंदे हन, सारेआं गी ओह् नाम धराई होई जंदी ऐ, पर यीशु उस नाम धराई गी तुसां तो दूर लुढ़काने आस्तै आए हन, कैंह् कि तुसां इक नोई सृष्टि दी तरह ही रेही सको। असां सिर्फ उसदे बारे च गाना निं गाना चांह्दे, असां उसगी जीना चांह्दे हन, उसदा नंद लैना चांह्दे हन। असां उसगी अपने जीवन दी सच्चाई बनाना चांह्दे आं। कि कोई अमीन गलांगा हुन? इत्थै कोई एहो जेहा है जिसगी अपनी पछान दे बारे च बेहतर मसूस करन दी लोड़ ऐ? आमीन। हर कोई दोशी, पापी, हर बेल्लै किसे होर कन्नै तुलना मुकाबला करने दी इच्छा तो हैगी ऐ। में दस्सी सकनी आं कि मिगी उसने काफी परेशानी होंदी ही, कन्नै में उस तो आजाद होई गेई आं। शैतान सब तो ज्यादा उस बंदे तो नफरत करदा ऐ। में एह् जानना हां कि ओह् मसीह च कु'न ऐ। उसगी आत्मविश्वास आह्ले बंदे तो नफरत होंदी ऐ। शैतान एहो जेह् बंदे तो डरदा ऐ जेह्ड़ा आत्मविश्वासी होंदा ऐ। कन्नै तुसां मसीह यीशु च आत्मविश्वासी होई सकदे ओ। इफिसियो 11, अज्ज असां काफी वचन पढ़ने आह्ले हन। कन्नै में चाह्न्नी आं कि तुसां उन्हां पर असल च ध्यान देओ। इफिसियो 1, 3, 4 तो शुरू करदे हन। साढ़े प्रभु यीशु मसीह दे प्रभु कन्नै प्यो दा शुक्रिया, उन्हां दी महिमा तारीफ कन्नै वाह वाही होए कि उन्नी साकी मसीह च हर तरीके दी असीस दित्ती ऐ। तुस सारे गलाओ हुन, मसीह च। तुसां ध्यान दित्ता ऐ कि एह् निं गलाया कि ओह् शायद साकी असीस देंगे, ओह् साकी सीस देई सकदे हन, ओह् शायद साकी असीस देंगे। दिक्खो, यीशु दा साढ़े आस्तै कुछ होर करना जरूरी नेईं ऐ। साकी सिर्फ उस पर यकीन करना ऐ कि जेह्ड़ा ओह् पैह्ले ही करी चुके हन, कन्नै एह् कि ओह् इस बेल्लै साढ़ा ऐ। चाहे इस बेल्लै ओह् साढ़े जीवन च दिखदा ना होए, साकी यकीन करना ऐ कि ओह् इस बेल्लै साढ़ा ऐ, रूहानी तौर पर ओह् साढ़ा ऐ, कन्नै असां उसगी दिखगे। जे असां उस पर हमेशा यकीन करग, कन्नै प्रभु दे वचन कन्नै सैह्मत होंग, प्रभु की तुं'दे आस्तै इक खरी योजना ऐ, सिर्फ दूजें आस्तै निं ऐ। प्रभु तुं'दे कन्नै तुं'दे बच्चें आस्तै इक खरी योजना ऐ। प्रभु चांह्दे हन कि तुसां फलो फुल्लो। ओह् चांह्दे हन तुस खरा मसूस करो। ओह् चांह्दे हन कि तुस रचनात्मक बनो। बाइबल दे मताबक तुसां सर ओ, पुच्छ निं ओ, ओह् थल्ले निं ओ। तुसां कुछ करी दिन्ने ओ, कन्नै तुसां गी कदें मंगना निं पौंग। एह् किहो जेहा ऐ? पर केह् तुस जानदे ओ, तुसां गी इस पर यकीन करना होग। तुसां गी प्रभु दे वचन कन्नै सैह्मत होना पौंग। आमीस 3 आयत 3 दे मताबक, जे दो मनुक्ख इक दूजे कन्नै सैह्मत निं हन, तां ओह् कट्ठे चली निं सकदे। तुसां गी सिक्खना ऐ कि कि'यां प्रभु दे वचन कन्नै सैह्मत होना ऐ, कन्नै उस पर यकीन करना ऐ। एह् जेह्ड़ा वचन में तुं'दे बारे च लिखेआ ऐ, अपनी भावनावां पर निं ऐ, उस पर नेईं जेह्ड़ा दूजेआं ने तुं'दे बारे च गलाया ऐ, उस पर नेईं जेह्ड़ा तुसां जां फिर दुनिया सोचदी ऐ। साकी प्रभु दे वचन गी उच्चा करना सिक्खना ऐ और सारियां चीजां तो उस आस्तै जे बाइबल च लिखेआ ऐ कि मिगी हर तरीके दी आशीष दित्ती गेई ऐ। तुसां हुन एह् दो अक्खर सुनगे, मसीह च, उन्हां च, उन्हां च। अज्ज राती इत्थै केई बारी असां मसीह च किहो जे होई सकदे आं। काफी आसान ऐ। जिस बेल्लै तुस यीशु मसीह गी असल च अपना मुक्तिदाता कबूल करगे, जि'यां ही तुस उन्हां पर यकीन करगे, जि'यां ही यकीन करगे, ओह् तुं'दे पापां आस्तै मरे, उन्ना ओह् कर्ज चुकाया जेह्ड़ा तुसां गी देना हा, कि तुसां गी माफी मिली गेई ऐ, कि तुसां गी धोई के साफ कीता गेआ ऐ, कन्नै ओह् तुं'दे आस्तै स्वर्ग च अनंत काल आस्तै जगह बनाए करदे हन। जिस पल तुस एह् यकीन करदे ओ, बाइबल दे मताबक तुसां उन्हां च हुंदे ओ, कन्नै ओह् तुसां च हुंदे हन। तुसां प्रभु दा घर बनदे ओ। ना जाने साकी होर किन्नी बारी एह् सुनना होंग, जां कि असां इसदे बारे च असल च उत्साहत होंग, तुसां प्रभु दा मंदर ओ, उं'दा घर हो। ओह् तुसां च रैंह्दे हन, कन्नै ओह् तुसां गी कुछ बी करने दे काबिल बनांदे हन, जेह्ड़ा तुसां गी इस दुनिया च करना हुंदा ऐ। में मसीह दे जरिए सारा कुछ करी सकदा हां, जेह्ड़े मिगी ताकत दिंदे हन, जेह्ड़े मिगी बल दिंदे हन। सचमुच। आमीन। उन्नी साकी मसीह च रूहानी जगह च हर तरीके दी आशीष दित्ती ऐ। वचन 4, जि'यां उन्नी अपनी प्रीत च साकी चुनी लेआ ऐ। वाह! मिगी खुशी ऐ कि में अप्पू ही प्रभु दे गले निं पेई, कि'यां कि उं'दे अल कोई होर चुनने आस्तै निं हा। प्रभु कुसै मकसद कन्नै तुं'दे पिच्छे आए। कमाल ऐ। कन्नै केह् तुस जानदे ओ, उन्हां गी तुसां दे बर्ताव तो बिल्कुल बी हैरानी निं हुंदी ऐ। प्रभु तुं'दे बारे च सब जानदे हन। ओह् हर कम्म जेह्ड़ी तुस कदें करने आह्ले ओ, हर बेवकूफी दी गल्ल जेह्ड़ी तुस कदें करने आह्ले ओ, हर गलती जेह्ड़ी तुस कदें करगे, कन्नै तुसां गी खरे कम्म करने दा मौका मिलने तो पैह्लां उन्हां तो ओह् खरे कम्म दिक्खी ले हन। यिर्मयाह गी सेवकाई आस्तै बुलाने बेल्लै उन्हां ने उसगी केह् गलाया हा? "में तुसां गी कोख च बनाया ऐ, कन्नै तुसां गी तेरी मां दी कोख च बनाने तो पैह्लां में तुसां गी जानदा हा, कन्नै अपने चुने होए उपकरण दे रूप च तुसां गी मंजूर कीता हा।" सो एह् सारी अलौकिक गल्लां न। प्रभु चुनदे हन कन्नै इस्तेमाल करदे हन। कन्नै ओह् एहो जेहा इस आस्तै नेईं करदे कि असां उस पर काबिल हुंदे हन, बल्कि ओह् इस आस्तै कि ओह् प्रीत करने आह्ले हन, कन्नै दयालु हन, कन्नै ओह् मसूस करदे हन कि कुसै ना कुसै तरीके तो अपनी योजना च ओह् साढ़े कन्नै कुछ करी सकदे हन, कन्नै साकी कुछ बनाई सकदे हन। कि कोई इस बारे उत्साहित होग? मिगी हासा औंदा ऐ जिसलै में उन्हां लोकां दे समूह गी दिखदी आं जिन्हां गी प्रभु कट्ठे करदे हन। केई बारी डिलीरियस बैंड साढ़े कन्नै सफर करदा ऐ। ओह् साढ़ी पिछली सभा च साढ़े कन्नै हा, कन्नै उं'दे मुख्य गवैये मार्टिन स्मिथ ने साकी दस्सेआ कि ओह् संगीत च फेल होया हा। ओह् कुड़ी जेह्ड़ी हमेशा मेरे बाल स्टाइल करदी ऐ, मेरे कन्नै एह्, कन्नै उसदे रिपोर्ट कार्ड पर बचपन च ओह्दी टीचर ने लिखेआ हा, "डेबरा गी कैंची तो कट्टने च समस्या होंदी ऐ।" में बी इंग्लिश च फेल होने तो बाल-बाल बची ही। मिगी ना तां क्रिया समझ औंदी ही, ना ही मिगी उन्हां च कोई रुचि ही। में सिर्फ गलाना चांह्दी आं कि मिगी परवाह नेईं कि जे ओहो जेहा ना क्रिया होए, विशेषण जां सर्वनाम होए, मिगी परवाह नेईं ही कि में सब स्हेई बोलदी ही जां नेईं। में सिर्फ बोलना चांह्दी ही। मेरे विचार तो में फेल होने तो बाल-बाल बची ही, पर अज्ज असां हर्षित च हन ते जगह ठसाठस भरी होई ऐ। इत्थै अराधना दी अगुवाई संगीत च इक फेल होने आह्ला करै करदा ऐ, कन्नै अंग्रेजी च लगभग फेल होने आह्ली प्रचार करै करदी ऐ। हैरानी आह्ला ऐ ना एह्? एह् हैरानी आह्ला ऐ कि जिसलै प्रभु दी रूह असां पर आंदी ऐ, ते ओह् साकी बदली के इकदम लग मनुक्ख बनांदी ऐ, कन्नै साकी अपनी महिमा आस्तै इस्तेमाल करदी ऐ। जि'यां में सवेरे गलाया हा कि जेह्ड़ी चीज साढ़े आस्तै सब तो बड्डी रुकावट बनदी ऐ, ओह् ऐ घमंड दी भावना। जिसलै असां सोचदे आं कि असां ओह् करै करदे हन, प्रभु नेईं, जां कि असां उसदे काबिल हन, जां जिसलै प्रभु साकी इस्तेमाल करदे हन, कन्नै साढ़े जरिए म्हान कम्म करदे हन, असां अपने गी उच्चा समझदे आं, कन्नै होर लोकां गी नीचा, जां जेह्ड़ा ओह् नेईं करी सकदे, जेह्ड़ा असां करी सकदे आं। प्रभु ने इक मकसद आस्तै तुसां गी चुनेआ ऐ। ओह् तुसां गी चुनदे हन, जि'यां उन्हां अपनी प्रीत च साकी चुनी लेआ। उन्नै साकी अपना समझी के अपने आस्तै चुनी लेता ऐ। कि'यां? मसीह च। गलाओ, मसीह च। जि'यां उन्नै साकी दुनिया बनाने तो पैह्ले चुनी लेआ कि असां उसदे अल प्यार, पवित्र कन्नै बेकसूर होइए। दिक्खो, एह् पढ़ी के साकी काफी उलझन होई सकदी ऐ कि असां एह् निं समझदे। असल च सच्च एह् ऐ कि असां पैह्ले तो ही मसीह च ओह् सब हन। ओह् साकी बेकसूर समझदे हन। प्रभु तुसां गी तुसां च निं दिखदे, ओह् तुसां गी मसीह च दिखदे हन। इस आस्तै असां यीशु दे नां च प्रार्थना करदे हन। विस्तृत बाइबल दे मताबक असां प्यो प्रभु दे अग्गें ओह् पेश करदे हन जेह्ड़े यीशु हन। जिसलै तुसां प्रार्थना करने आस्तै जंदे ओ, तुसां प्रभु दे अग्गें ओह् सब पेश निं करदे जेह्ड़े तुसां हो। अज्ज जिसलै में तुं'दे आस्तै प्रार्थना कीती, तां प्रार्थना आस्तै उट्ठने तो पैह्लां में उसदे बारे च सोचेआ। में प्रार्थना निं करना चांह्दी जे मिगी यकीन निं होग कि प्रभु मेरी प्रार्थना सुनदे हन कन्नै उन्हां गी पूरा करदे हन। सो में गलाया, "प्रभु, मिगी यकीन ऐ कि जिसलै अस प्रार्थना करदे आं, तुसां उन्हां गी पूरा करदे ओ। मिगी यकीन ऐ कि जिसलै अस यकीन दी सादी प्रार्थना करदे हन, तां लोक स्वस्थ होंग, उं'दा बचाव होंग, उन्हां गी अजादी मिलंग, कन्नै मिगी यकीन ऐ कि लोकां गी अपनी जगीर च तरक्की मिलंग।" मिगी इस आस्तै एह् यकीन नेईं, कि'यां कि में समझदी आं कि में काफी ताकतवर मनुक्ख आं, सो में म्हान प्रार्थनावां करदी आं, बल्कि मिगी यीशु दे नां च आत्म विश्वास ऐ कि जिसलै में ओह् ना पेश करदी, तां धरती, स्वर्ग कन्नै पताल च हर गोडे गी झुकना पौंदा। असां सारेआं तो जरूरी निं हन। ओह् जरूरी नेईं जेह्ड़ा असां करी सकदे आं, कीता ऐ जां फिरी करगे, बल्कि ओह् मसीह च होना ऐ। एह् जानना कि उसदा केह् मतलब ऐ। मेरे विचार तो साकी इस दे बारे च जरा ज्यादा ज्ञान दी लोड़ ऐ कि मसीह च होने दा केह् मतलब हुंदा ऐ। मसीह च तुसां गी असल च अपने बारे च उत्साहित होना चाहिदा ऐ। वचन 7, इफिसियो 1:7, असां ओह् उस च, उसदे लहू दे जरिए छुटकारा, मतलब पापां दी माफी। हे प्रभु, तुसां मिगी सुनेआ निं ऐ? उस च साकी छुटकारा ऐ, साकी दुश्मन तो फिरी मोल लेई लेआ ऐ। असां प्रभु दे आं, कन्नै शतान गी असां कन्नै कुछ सरोकार नेईं ऐ। जिसलै असां तुसां गी दस्सने लग्गे कि तुसां केह् नेईं ओ, तुस गलाओ कि शुक्रिया, एह् मिगी ज्यादा उत्साहित करदा ऐ। प्रभु दे बारे च, कन्नै इस बारे ओ कि मिगी ओहो जेहा मसूस कन्नै कबूल कन्नै प्यार करदे हन जेहो जेहा कि में हां। असां गी उसदे लहू दे जरिए बचाव दी आजादी, मतलब पापां आस्तै माफी, साढ़ी कमजोरियां कन्नै अतिक्रमण आस्तै, इस आस्तै नेईं कि असां उसदे काबल हन, बल्कि एह् कि उसदे अनुग्रह दे कारण मिलेआ ऐ असां गी। वचन 11, उस च, जिस च असां बी उसदे मानस कन्नै जेह्ड़ा अपनी मर्जी मताबक साढ़ा कुछ करदा ऐ, पैह्ले तो ही ठहराई जाई के मरास बने। तुसां यीशु मसीह दे सांझे अधिकारी ओ। में तुसां गी कुछ वचन दस्सना, जिन्हां च साफ लिखेआ ऐ कि यीशु ने प्यो कन्नै जेह्ड़ा कुछ बी पाया ऐ, उन्ना पवित्र रूह गी तुंदे जीवन च कम्म करने आस्तै भेजेआ ऐ, क्योंकि ओह् लगातार इक-इक करियै ओह् चीजां तुसां तक पुजाई सकिए। यीशु मसीह ने अपनी मौत जां बलिदान कन्नै जेह्ड़ा बी कमाया हा, प्रभु ने उन्हां गी जेह्ड़ा देना हा, तुसां मसीह च ओह् विरासत पाई ऐ। आइंदा तुसां गी फिरी कदें बी अपने बारे च बुरियां गल्लां निं गलानियां ऐ। अपने बारे च बिल्कुल बुरा निं सोचना ऐ, मूंह लटकाई के बी निं रैह्ना ऐ, आत्म दया कन्नै भरेआ निं रैह्ना ऐ, हताश कन्नै निराश निं रौह्ना ऐ, होर सारेआं कन्नै अपनी तुलना कन्नै उन्हां तो मुकाबला बी निं करना ऐ। तुसां गी अपना सिर चुक्कने दी, अपने मोढे चुक्कने दी कन्नै एह् जानने दी लोड़ ऐ कि तुसां प्रभु दा घर ओ, कन्नै उंदी तुसां आस्तै इक खरी योजना ऐ, कन्नै नरक दा कोई शैतान तुसां गी ओह् महान जीवन पाने तो नेईं रोकी सकदा। जे तुसां उन्हां च अपने गी पछाणदे ओ, उन्हां च तुसां च कौन ओ? उन्हां च, उन्हां च, उन्हां च। मिगी उन्हां च पर जोर दिंदे रैह्ना पौंदा ऐ, कि'यां कि इसदा तुसां कन्नै कोई सरोकार निं ऐ। जिसलै अस गलांदे आं कि असां प्रभु दा धर्म हन, साकी हमेशा गलाना पौंदा ऐ, "मसीह च।" मेरा मतलब, साढ़ा अपने च बुरा हाल हुंदा ऐ। जि'यां उस जनानी ने गलाया कि इत्थै टैनेसी च असां गलांदे आं, "में असल च समस्यावां दा पुलिंदा हां," पर केह् तुस जानदे ओ, असां हर जगह एह् गलांदे हन। मेरा मतलब, जे में टिम्बकटू जावां तां उत्थै बी लोक गलांदे हन। सच्च एह् ऐ कि उं'दे बगैर असां कुछ निं हन। यीशु ने गलाया ऐ, "मेरे तो लग होई के तुसां कुछ निं करी सकदे।" साढ़ा कोई मोल, कोई कीमत कन्नै असां चाहे किन्ने बी खरे कम्म क्यां ना करिए, ओह् साकी स्वर्ग च जगह निं देंगे। असां कमा निं सकदे, असां काबिल निं हुंदे, असां इन्ने खरे निं होई सकदे कि प्रभु दी पवित्रता दी मंगा पर खरे उतरी सकिए। पर असां मसीह च होई सकदे हन, हर चीज च पूरी तरह उन्हां पर निर्भर होई के। तुस सारे गलाओ, "मसीह च, मसीह च।" सारे गलाओ। मिगी यकीन ऐ कि अज्ज इत्थै लोक हन जिन्हां ने कदें इस बारे च ज्ञान निं मिलेआ, कन्नै कदें इसदे अलावा टीवी दे जरिए काफी लोक दिक्खे करदे हन जेह्ड़े कि काफी दुखी हन, काफी बेचैन हन, उन्हां गी शांति निं ऐ, उन्हां गी नंद निं ऐ, सोचदे हन कि उन्हां ने प्रभु गी अजमाया ऐ, पर असल च उन्हां ने प्रभु गी निं, किसी होर गी अजमाया ऐ, जिन्ने उन्हां गी हताश कीता ऐ। यीशु इस आस्तै निं मरे कि साकी धर्म मिले, ओह् इस आस्तै मरे कि तुंदा उंदे जरिए प्रभु कन्नै इक रिश्ता बने। रिश्ता सब तो ज्यादा जरूरी ऐ। आमीन। प्रभु गी तुसां कन्नै प्यार ऐ, कन्नै ओह् सही करने आह्ला मरहम ऐ तुंदे जीव आस्तै। तुंदे जीव दी हर कमजोरी गी ओह् सही करदा ऐ कि तुसां प्रभु कन्नै प्यार करदे हन, ओह् हमेशा करदे रैह्ङ। ओह् तुसां गी बगैर शर्तां दे प्यार करदे हन। तुसां उंदे काबिल नेईं होई सकदे, कन्नै तुसां एहो जेहा कुछ नेईं करी सकदे जिस तों ओह् तुसां कन्नै प्यार करना बंद करगे। अफसोस कि काफी सारे लोक एह् कबूल नेईं करदे, कन्नै इस आस्तै कुछ फैदा नेईं हुंदा, कि'यां कि सच्च एह् ऐ कि जे तुस उस पर यकीन नेईं करंग जेह्ड़ा अज्ज तुस सुनगे, तां चाहे ओह् सच्च होए, चाहे ओह्दा मोल देई के खरीदेआ जाई चुकेआ ऐ, ओह् तुंदे आस्तै सच्च नेईं होंग। ओह् सच्च ऐ, पर तुस ओह्दा अनुभव नेईं करंग, कि'यां कि तुस उस पर यकीन नेईं करदे। कन्नै साकी जेह्ड़ा बी मिलदा ऐ, यकीन द्वारा मिलदा ऐ, उस पर यकीन करिके जेह्ड़ा बाइबल च लिखेआ ऐ। इस दुनिया दी तरह ना बनो, बल्कि तुंदी अकल दे नोए होए जाने पर तुंदा चाल चलन बी बदलेआ जाए। इस वेले मैं तुंदे मन दे नोए करन च मदद करे करदी आं। मैं तुसां तो एही गल्ल करे कई अलग-अलग तरीकेआं कन्नै गलाने आह्ली आं। मेरे अल प्रचार करने आस्तै 40 मिंट बचे हन, कन्नै एह् तुंदे मन गी नोआ बनाए दा ऐ। उन्हां किलेआं गी गिराए दा ऐ जिन्हां गी शैतान ने कई सालां तक मेहनत करिके तुंदे मनै च बनाया ऐ। तुंदे मनै दे मेरे स्थानां पर उजाला पुज्जे दा ऐ, कन्नै तुंदे जीव ने मेरे स्थानां पर बी। तुसां चों काफी सारे घर जाने आह्ले हन, कन्नै केई बारी इसदे बारे च सोचने आह्ले हन, मसीह च, मसीह च केह् मुमकिन ऐ कि मेरा मोल कन्नै म्हत्तव होई सकदा ऐ? केह् मुमकिन ऐ कि प्रभु मिगी असल च प्यार करदे हन, ओहो जेहा कबूल करदे हन जेहो जेहा मैं हां? जिसलै तुस इन्हां पर यकीन करगे तां प्रभु दे गुणगान दे अलावा कुछ नेईं बचदा। वचन 11, "फिरी उस च जिस च असां भी उस मानस कन्नै जेह्ड़ा अपनी मर्जी दे मत दे मताबक सारा कुछ करदा ऐ, पैह्ले तो चुने गए, नियुक्त कीते गए मीरास बनिए।" में तुसां गी दस्सना चाह्न्नी आं कि प्रभु दा उस तो ज्यादा कंट्रोल ऐ जिन्ना अस सोचदे हन। बाइबल दे मताबक ओह् सारा कुछ करदा ऐ। उसदा असां पर कंट्रोल हुंदा ऐ जिन्ना कि अस सोचदे हन। अपनी मर्जी दे मताबक वचन 13-14 च उस विच है। तुसां सारे गलाओ, "उस विच।" उस विच ही तुसां पर जिल्ली भी तुस सच दा वचन सुनेआ, जेह्ड़ी तुंदे उद्धार दी खुशखबर ऐ, कन्नै जिस पर तुसां यकीन कीता ऐ, हुन मिगी जोश आया करदा ऐ, प्रतिज्ञा कीते होए पवित्र रूह दी छाप लग्गी ऐ। हालेलुया। तुसां पर इक छाप लग्गी ऐ जेह्ड़ी में अपनी अक्खां तो नहीं दिक्खी सकदी, तुसां नहीं दिक्खी सकदे, पर में तुसां गी दस्सना चांह्दी आं कि शैतान उसगी दिक्खी सकदा ऐ। कन्नै तुसां पर छाप ऐ, प्रभु दी जागीर। हत्थ ना लगाओ। पवित्र रूह दी छाप लग्गने दा मतलब ऐ सुरक्षित होना। दुनिया दी बदबू असां तक नहीं पुज्जी सकदी, कि'यां कि मोक्ष दे आखरी दिन आस्तै असां पर पवित्र रूह दी छाप लगाई गई ऐ। स्हेई ऐ, वचन 14 इस तो भी बेहतर ऐ, मिगी एह् प्यारा ऐ। प्रभु दी रूह साढ़े मिरास दी गवाही ऐ। एह् सारा कुछ इक गारंटी कन्नै मिलदा ऐ, इक बयाने कन्नै मिलदा ऐ। एह् तसल्ली ऐ। जे सागी कुछ कम्म नहीं करदा होया मसूस होए, में गलाई सकदी आं, "रुक शैतान, मेरे अल गारंटी ऐ पवित्र रूह दी, ते मेरे ओह् जीवन च इस पर कम्म करे करदे हन।" कैंह् कि तुस जानदे ओ, शैतान गलांगा, "तुस एहो जेहा बर्ताव नहीं करे करदे ओ, जेहो जेहा तुंदा बचाव होया होए। मिगी तां एहो जेहा नहीं लगदा कि प्रभु तुंदी जरूरतां पूरियां करे करदे हन," बगैरा बगैरा। तुस जानदे ओ कि तुसां किहो जेहा अनुभव करे करदे ओ? मिगी इस अनुभव दे बारे च नहीं दस्सना। तुंदे कन्नै कुछ भी खरा नहीं होंग। जे प्रभु तुसां कन्नै इन्ना प्यार करदे हन, फिरी तुंदा जीवन इन्ने बुरे हाल च कैं आ? एहो जे वक्त पर तुसां बाइबल कड्ढी के गलाना ऐ कि मिगी गारंटी दित्ती गई ऐ। इत्थे इफिसियो 1:13 च मेरे उप्पर पवित्र रूह दी छाप ऐ। वचन 14, पवित्र रूह ने मिगी इंसाफ दी गारंटी दित्ती ऐ। में उसी लेई दिक्खी निं सकदा, इसदा मतलब एह् निं ऐ कि ओह् तौले मिलने आह्ली निं ऐ। फल मिलन दा दिन आए करदा ऐ। आमीन। साकी कुत्थे तो मिलदा ऐ अपना मूल, अपना म्हत्तव कन्नै अपना मकसद? ओहो जेहा नेईं जेहो जेहा दुनिया गी मिलदा ऐ। रोमियो 12:2 इक एहो जेहा वचन ऐ जिसदा असां गिरजे च अक्सर मिसाल दिन्ने आं। इस दुनिया दी तरह ना बनो, उस दी तरह ना सोचो, उस दी तरह बर्ताव ना करो, पर तुंदी अकल दे नोए हो जाने उप्पर तुंदा चाल चलन बी बदलदा जाए। दुनिया अपना म्हत्तव कन्नै मूल प्राप्त करदी ऐ, पदवियां कन्नै, रुपे पैहे कन्नै, पदवी, पढ़ाई दे स्तर कन्नै, उपनाम कन्नै, जिसने पता लग्गे कि तुंदे हल किन्नियां डिग्रियां हन। में असल च शिक्षा दे खलाफ नेईं आं, मेरे विचार तो वधिया होंदी ऐ। जिस की कोई उपाधि देई जाए, स्हेई करना तो ओह् सम्मान हुंदा ऐ। डिग्रियां होना बुरी गल्ल निं ऐ, उसदा मतलब एह् हुंदा ऐ कि तुस काफी मेहनत कीती ऐ। पर ध्यान देओ, ओह् तुसां गी कुसै होर तो बेहतर निं बनांदी। कन्नै ओहो जे केई लोक हन जिन्हां गी कुसै ने कुसै कारण तो शिक्षा पाने दा मौका निं मिलेआ, उं'दे अल पैहे निं हे, उं'दा कोई पालन पोशन निं होएआ स्हेई तरीके कन्नै, शायद ओह् काबिल निं हे। कन्नै एह् स्हेई ऐ, है ना? आमीन। क्योंकि प्रभु दुनिया दे कमजोर कन्नै मूर्खां गी चुनदे हन जानी बुज्झी के, अकलमंदा गी उलझाने आस्तै। कन्नै केई बारी कुछ लोक इन्ने स्याने हुंदे हन कि प्रभु उन्हां गी इस्तेमाल निं करी सकदे, कि'यां कि ओह् सिर्फ इक ञ्याणे बच्चे नाई बनी के यकीन निं करी सकदे। आमीन। में निजी तौर पर पदवियां गी ज्यादा म्हत्ता निं दिंदी ऐ। काफी हैरानी हुंदी ऐ जिसलै अस कुतै जांदे हन ते लोक जानना चांह्दे हन कि अस कि'यां पुकारे जाना, कि'यां अपनी पछान कराना चांह्दे हन। बिशप, सिस्टर, जां एह् ओह् कुछ होर। में गलांदी आं, में जायज आं। प्रभु दा वचन साकी इफिसियो 1:4 च सखांदा ऐ कि प्रभु ने साकी अपने आस्तै अपना समझी गै चुनी लेआ। एह् असल च काफी हैरानीजनक कन्नै आराम दिलाने आह्ला ऐ। इसदे बारे च सोचो, तुसां खास ओ कन्नै प्रभु दी तुं'दे आस्तै खास योजना ऐ। मसीह च होने तो वधिया कोई पछाण निं हुंदी। में मनदी आं कि काफी सारे लोकां दी पछाण चुराई लेई गेई ऐ। ओह् असल च निं जानदे कि ओह् कु'न हन। शायद उ'नें गी होर लोकां तो अपनी तुलना कन्नै मकाबला करन दी समस्या ऐ। मसीह च अपने गी जानना काफी वधिया हुंदा ऐ। अस अज्ज, शुक्रिया, में चांह्दी आं तुस मसीह च वधिया दिन गुजारो। तुआकी शायद पता बी नेईं कि तुस जॉयस मायर मिनिस्ट्रीज वास्तै किन्ने खास ओ। तुआडी कदर करदे आं, सौगी अपने दोस्तां कन्नै भागीदारां दा शुक्रिया बी करदे, जिन्ना करके दुनिया च सब करना मुमकिन होई सकेआ। अस मिली के भुक्खेआं जो खुआंदे, गरीबां जो कपड़े दिंदे, कन्नै देशां जो भली खबरां देआ दे। कृपा करियै अज्ज ही jmmindia.org पर साकी संपर्क करो। प्रार्थना ते निवेदन वास्तै, जॉयस दी सभाओं दा टाइम टेबल देखने आस्तै, कन्नै भागीदार बनने आस्तै, जो अस सारी दुनिया च मसीह दा प्यार बंडदे हां। हुणे दिक्खे प्रोग्राम दे प्रायोजक हन जॉयस मायर मिनिस्ट्री दे मित्र ते भागीदार।